हेलो, के बात, दिमाग चाल लिया के? ना, दिमाग तो कोनी चाल्या। फिर? पर गाड़ी देख कितनी सुथरी लागे अपने घर ने। इसका चौगरदे हांडण लाग री, कदे इसके चक्कर काटे है, कदे सोफे पे जा बैठे है, कदे बेड पे। किमे शरमा ले थोड़ी बहुत, के इनके चक्कर काटण लाग री सै, देखी ना ही। शर्माणा किस बात का सै? और मन्ने तो पहली बार देखी है इतना सामान अपने घर में। घणी राजी मन्या हुई सामान ने देख देख के, अपनी खुद की कमाई का कोन्या, दहेज में आए होड़े सै, यो कोई अपना सामान ना होया करे। मेरे घर ना आ रहा है ना, तो मेरा ही सामान सै, और मन्ने बेटा भी तो दे राख्या सै, जब यो सामान आया है। और मन्ने तो ईब लाग्या है, जणो मन्ने मेरा बेटा ब्याह्या है। चल बेटा तने ब्याह लिया, तू रात ने सोई भी सै कि ना, इस सामान के चक्कर में दिमाग चल जाएगा। कड़े नींद आवती श्याणा, कदे इस कूण में देखूं, कदे उस कूण में, मेरे तो कति उचाटी लाग रही सै गात में। तेरे लागी। हेलो, हाँ आया भाई आया। लागी रह, तेरे उचाटी लागी रहेगी और के। जाने। माँ, बाबू बोलते सुने थे, कड़े गए? गया? के बात? चाय लेके आई थी, मैं तो सवेरे की चाय ना पी उनने। हाँ, तेरी ये चाय का भूखा सै, इसी चाय प्याण आली होती ने, बखत तै बणावै। उठी तो बखत तै ही थी माँ, थमने दाऊं बेरा है, ब्याह का घर है, 70 काम हो जाए। अरे फिर बुआ और भी तो विदा करी है सवेरे, कितना टाइम तो जब लाग गया मन्ने। हाँ, तन्ने करी सै विदा बुआ और, रहण दे तू। तेरे बाप का घर ने तन्ने कदे किमे देख्या भी सै? ये इतने इतने महंगे महंगे सूट तू पहर रही सै, तन्ने बेरा है कितने कितने के पड़ रहे सै ये? तो माँ टाल कर देती, मन्ने तो ना कही थी कि महंगे सूट ल्या के दूं। हाँ यार, बेइज्जती करवा दे म्हारी ब्याह में। सारी जणी नू कह देंदी, देख के भुंडे सूट पहर रही सै। इब अपनी शर्मा शर्मी तो सूट दुआणे पड़ेंगे। कोई बात ना माँ, ठीक है, तमने सूट दिवा दिए, धर दूंगी मैं सारा ने प्रेस करके, फिर कोई वाणा ठाणा होगा तो ही काढूंगी इनने, ना पुराने धरे हैं मेरे तो। हाँ तो जा फिर, ड्रामे क्यां तै कर रही सै? अरे एक काम करिए, वो छोटी बहू ने बिठा दिए और चाय दे दिए सुथरी सी बना के ने। पर माँ, इब तो 2 दिन हो गए उसने आई ने, तम कह दो थोड़ी बखत तो उठ जाया करे। क्यों, तू उसकी होड़ करेगी? उसकी होड़ करती ने तो सुथरा सामान तू भी ल्यावै, फिर तो मैं तन्ने भी कोन ठाऊं। और कोई नहीं, मैं देऊँ उसती चा। क्यां ने देवे तू, देऊँ चा। आ गई जी। क्या हो गया? के पहर रही है तू यो? कपड़े पहर रही हूँ। और कपड़े कोनी, सूट कोनी तेरे पे? फिर इनमें के कमी है? के कमी है? मेरे ते पूछण लाग रही है तू। तो के बात होगी? इनमें के दिक्कत है? और सूट साट में मेरे तो उलझ के ना रहा जावे, मैं तो ये लत्ते ल्या रही हूँ सारे। के कहण लाग रही हो? तेरे घर क्यां ने ब्याह में ये लत्ते दिए, उनमें दिमाग कोनी के थोड़ा बहुत? थारे पूरे खानदान ने ना देखे होंगे इतने स्टैंडर्ड के लत्ते लेकर आ रही हूँ। मेरे लत्ते पे आंगली ठाण की कोई जरूरत नहीं है आपने। ये लत्ते ने तेरा उठे पहरा, उरा पहरण की जरूरत ना है तने। के बात है, जब ना बस की थी तो क्यां ती ब्याह के ल्याए थे? क्यां ती इतनी लंबी जीभ काढ रखी थी पहला तो, हमने गाड्डा चाहिए और हमने न्यू चाहिए। तो मेरे बाप ने झोली भर रखी है, दब के कोन्या रहूं। तो थोड़ी बहुत तो शर्म कर ले बड़े बुढ़िया की। चाचे ताऊ हर कोई आवे है, ताई हर के कहेंगी? के बात, सूट में न्यारी शर्म होवे है के? सूट में? अरे तू ये तेरा पहरावना देख, आज तक उन्हें ये पहरावना ना देखा। तो वो थारी प्रॉब्लम है ना, ना देखा, दिखा के ल्याते ना। तो पहला खोल करते मेरे बाबू आगे कि हम ये लत्ते ना पहरण देवां। पहला तो थारी जुबान ना पाटी, क्यों धन धन दिखे था। बस नू था, इतनी मोटी रकम आवगी, गाड़ी आवगी, इतनी सुथरी बहू आवगी। पहला तो मुंह पाट गया, ईब जलावा हो रहा है। अरे बडले बुढ़े आवे जब तो पहर लिया कर सूट साट, मैं नाटता कोनी। मन्ने ना फालतू बहस ना करनी तेरी गेला, मैं ये लत्ते पहरूंगी। तन्ने जो करनी है वो कर। के बात सै, भुंडा मुंह क्यां तै कर रही है? मेरी तो चिंता हो रही है। किस बात की? घर का माहौल है ना, घणा बदलण लग गया। के बात होगी? किसे ने किमे कही है के तेरे तै? जब तै देवर का ब्याह होया ने, माँ की बोलचाल, सब किमे तो बदल गया। इब तो उनने मैं फूटी आँख ना सुहांदी। मेरा ओढ़ण पहरण ने, खाण पीण ने, और तो और मेरे काम ने भी बिसरावण लागी इब तो। इसा के हो गया? ब्याह में मेरे पे कोई गलती होगी के? मन्ने तो इसी किमे बात ना लागदी। हो सके है ब्याह में थकावट के मारी ये बात कर दी हो घर आले। मन्ने या थकान ना लागदी, ब्याह की थकान सबके हो रही है, माँ के अकेली के ना हुई। अर काम तो सारा हमने संभाला है, उन पर इतना दबाव भी ना दिया। या चीज हो रही है वो दहेज देख के, जो छोटण ती लेके आई है। पूरा दिन माँ का वह चीज देखण में, वो गाड़ी धोरै खड़ा होण में नू चल्या जावै है। अर ऊपर तै मन्नै देखदे उसकै नू याद आ जाए है अक उसके बड्डे छोरे ती दहेज ना मिल रहा। कोई बात कोनी, हो जाया करे। बूढ़ी लुगाई का दिमाग कैसा होया करे। अर तन्नै बेरा है, पहले के जमाने में दहेज तै कितना महत्व दिया जाया करता। तो ब्याह तै पहले बेरा था ना अक मेरा परिवार गरीब है। जब तो थारी माँ या बात कहण आली है, भला मन्नै तो इसी बेटी चाहिए जो सेवा करे। दान दहेज का के है, मेरे छोरे कमावे हैं। आज कड़ै गई वा कमाई, आज कित गई वा सेवा? बेटी तो वा है, फिर माँ क्यां तै बदल गई? इन बातां लेके तू इतनी चिंता क्यों कर रही है? अर माँ की बात का घणा बुरा ना मान्या कर। तन्नै फर्क मेरे तै पड़ना चाहिए, अक मैं के कहूँ। जब मैं तन्नै कुछ कहंदा ही नहीं, तो इन बातां लेके नै नू मूं सुजाण का फायदा के है? मैं माँ की बातां का बुरा ना मानती, बस थोड़ा दुख होवै है अक वह नई बहू नै देख के मेरे गेल इसा व्यवहार क्यों करण लाग रही। रही बात थारी, थारी तरफ तै तो मन्नै कदे शिकायत ना मिली। जब तू इतनी समझदारी वाली बात करण लाग रही है, फिर दिक्कत के है? आए देख, घर के सदस्य बधे हैं, थोड़ी बहुत तो कहा सुनी चाल्या करे। अर जब घर नै जी नहीं लागे ना तेरा, खेत कमा लिया कर मेरे गेली, आड़ै आ जाया कर। तमने दाऊं बेरा है, हैं? अक मेरा दिमाग क्यूकर पलटना है, देख लिया यू। तो और? रोटी खा ले, चल, सीळी होण लाग रही। चल। भाई, इब घर आळां नै ब्याह दिया, थ्या दिया, बालक बुद्धि छोड़ के ना, आज जिम्मेदारी पे ध्यान दे ले। जिम्मेदारी पे ध्यान दे तो राख्या भाई, तन्नै कही खेत का काम छोड़ के नौकरी पकड़ ले, मन्नै वा भी पकड़ ली। एकला बाहर कमाण तै किमे ना होया करे, घर बीध की भी देखणी पड़े है। घर नै तो खुंड बाजे जाओ, तू बाहर नै रही जा, उस चीज का फायदा थोड़ी है कोई। भाई, आज तै पहले तो इसी बात ना कही आपने, आज क्यों कहो हो? भाई, मैं तो बस इतना कहना चाहूँ, देख इब अपना परिवार बढ़्या है, तेरे बालक आए हैं, तो उन्हें थोड़ा समझा के रख, अपना घर गृहस्थी के बारे में बतावे, अपना किसा रहन सहन है वो बतावे, ताकि आगे चल के दिक्कत ना आवे। भाई, कितनी तो वा समझा ली, मेरी मानती कोनी वा, अर बात नै और काट दे है। भाई, नू तो काम कोनी चाले, जब तेरे समझाया तै ना समझदी हो, तो माँ नै बता दे, घर के बड्डे की दाब बहुत होया करे। भाई, माँ तै बताऊंगा, फिर माँ उसतै सुनावैगी, फिर वा उल्टी बोलेगी। तो भाई, यो एक बार होकर रह लेगा, रोज रोज तो कोनी होगा, अपना भी जी दुखी कोनी पाओगा। भाई, कहूँगा माँ तै भी, बाकी आप भाभी तै भी कहो, वा भी थोड़ी समझावे उसनै। भाई, या बात तो तू बता, इब तेरी भाभी काम भी करे है, घर गृहस्थी भी संभाले है। हम नू कोनी कहंदे अक सारा काम तू तेरी बहू पे करवा, लेकिन उसनै नू कह दे अक तेरी भाभी गेली लाग के नै थोड़ा काम सीख ले, आगे काम में आओगा भाई। भाई, समझाऊं तो उसनै मैं रोज हूँ, वा मेरी मानती भी तो कोनी, अर गलती उसकी भी ना है, वा पहले इसा माहौल में ना रही जित काम करना पड़े। भाई, माहौल तो बदलना पड़ेगा, नू कत्ती काम चलेगा। देख, मैं नू कोनी कहंदा कि भाई सारी उम्र आप इकट्ठे रवांगे, हो सके तड़के इसी कुछ बात हो जाए, आप ही न्यारा होना पड़ जाए, फिर भाई, फिर थारा काम करण कौन आओगा, फिर थारी गृहस्थी संभालन कौन आओगा? भाई, उसतै के तो मैं कहूँ, के ना, वा मेरे ही सिर पर चढ़े है। कोई ना, घणी टेंशन ना ले, समझा के देखिए, मान जा तो ठीक है, नहीं फिर घर आळां तै बात करांगे। ठीक है भाई। जा खा ले रोटी, मेरी भी खा लेइए। ठीक है भाई। के बात माँ, जो दहेज मंगवाया था उसने शीशे में जड़ोगे के? अक ताले में पैक करके धरोगे? हाँ, के बात होगी? के बात होगी? जो मशीन ल्याई थी, वा सी चालू कोन्या कर राखी। ए बेटी, बिल का भक्कड़ घणा बन जाएगा। अच्छा। और तन्नै तो बेरा ए सै, आजकल बिल कितना आवे है। तो फिर मतलब लत्ते ना धोए इस घर में? धोण तो लाग रे, वा हाथ गेली धोण लाग री, के काम आवेगी वा? या ए तो दिक्कत सै, हाथ गेली धो दे है, पर मेरे लत्ते छोड़ दे है। देख ले या शर्ट, 4 दिन हो गए बाथरूम में पड़ी ने, आज हार के ठा ए ल्याई। मखा कोन्या धोवे कंचनी। अच्छा, तेरे कपड़े ना धोए? ना धोती, मेरे टाल दे है। पूरी सत्यानाशण सै वा तो। शालू ए, ए शालू, उरै नै आ। एक तो इनके खातर इतना दहेज ल्याओ, ऊपर तै फिर इनकी ऐट सहो। जणु नौकरानी हूँ मैं इस घर की। के बात? तन्नै इस घर में रहना है कि ना रहना? किसी बात करे है माँ, घर तै कित जाऊंगी मैं? तेरे चालदी के पां दिखैं सैं मन्नै, घणी ऐन टैन करेगी नै, ठा के तेरे पीहर में बिठा दूंगी तन्नै मैं। औकात भूल गई माँ या अपनी, अर भूले भी क्यों ना, सबके आगे तागे पाण जो लाग रहा है। काजल, किस तरह बोलण लाग रही है तू मेरे तै नू? बड्डी हूँ तेरी, जेठानी लागू हूँ, अर सारा घर का चुपचाप काम भी करूँ। मन्ने कुछ ना चाहिए तेरा बेबे, अपना सामान ने भी अपने धोरे राख, और अपना काम करना सीख ले। अच्छा, इब तू काम करना सिखावेगी इसने? के बात, घणी बड़ी दादी होगी के? चौधरण बन गई या इस घर की। इब या बताओगी किसने के करना और किसने के ना करना। देख लिए, तावली ए तेरी भी कुर्सी छुड़वाओगी भाया। हाय माँ, तन्ने मेरा बोलना दिख जा है, तन्ने इसका बोलना ना दिखता के? मैं तो जब ए जवाब दूँ, जब मेरे तै आगे तै कोई सी बात कही जा है। अरे यार, घर में सब तै छोटी है, इसने तो सब तै काण कायदा बरतना चाहिए, पर कुण बरतवावे जब आप ए इसने सह देण लाग रहे हो। बड्डे तो बड़ पीपल भी होवे सै, तू इसकी के बराबरी करेगी? तेरे में गुण सै एक आधा? के बात माँ, पैसा ए गुण हो के? हाँ, आज के जमाने में पीसा ए गुण सै, अर पीसा ए बाप सै, पीसा ए माँ सै। होगी तेरी बात पूरी? ले, धो दिए इन्हें, फालतू जुबान ना मारया करे रे। ना, मैं क्यों मारूँ थी बेबे जबान फालतू? या जो रुपया की पट्टी बांध रहे हो ना माँ, ठीक कोन्या। आज जिठानी की बेइज्जती करवाओ हो, तड़के नू इसे दिन सासू की भी बेइज्जती करेगी और तू बैठी बैठी देखेगी। मेरी बात सुन, फालतू ना बोल्या कर, जितना काम कहा जावे ना उतना करया कर। साल पाँच हो गए तेरी सेवा करते ने, के दिया तने, हैं? या अक देवरानी आ गई, मेरी बेइज्जती होगी। अच्छा, तो तन्ने के दिया म्हारे घर तै कि मैं ल्याई थी नंगी बुच्ची और सब तै ऊंची, हाथ हिलांदी आगी तू। माँ, मैं नंगी बुच्ची कोन्या, नंगी बुच्ची कर्म तै होया करे। अर गोज का के है, कोन थी मेरे बाप की तो गरम गोज, फिर तो हम रिश्ता ना लेते, मेरा बाप कोन्या आया था। म्हारे ये तो कर्म फूट गए, जब तन्ने ले आए। एक काम कर, जाकर बोलबाली ने काम कर ले, और जो इसका काम हो ना, आगे तै आगे कर दिया कर, मौका नहीं मिलना चाहिए आगे तै बोलण का। देख के मुंह बना के गई सै, पैनो रांड। न्यू नहीं अपना काम कर लूं आगे तै आगे, जबान और लड़ा के दिखावे सै। आड़े हो के तम ए? हाँ। आड़े खेत में देख आए, कमरे में भी देख आई। आड़े के करो हो? ये सीरी खाली करके गए थे। हाँ, तो फिर तम ए क्यों आड़े गंदा ने साफ करण लाग रहे हो? देख के भुंडा सांग हो रहा है। मैं तो न्यू सोच रहा था, घर ना बांधना पड़ा डांगरा खातर, डांगरा ना आड़े बांध लूंगा, उस परला कमरा में तूड़ी गेर देंगे। हाँ। और ये ईंट बिछ रही ना, आड़े गद्दे घेर देंगे डांगरा खातर, भाजना कोनी पड़ेगा, लगभग मैं खेत में रहूँ। अच्छा, के गंडासे तो उड़े हैं। पर चाके गंडासे भी ठा ल्यावांगे, इसे वो जुड़ दिए उड़े। हाँ, ले आ, बात भी ठीक सै, ले आ डांगरा। तू क्या करण आई रे? करण क्या होंदी जाना, तेरे घर में डांगरा की भी जगह है, आदमी की भी, मेरी जगह कोनी। ये भी इसी के बात होगी जो तू खेत तै बताण आगी मन्ने? चाहती तो मैं भी ना, रोज रोज घरां जो बात होवे तो तमने बताऊं। हैं, खुद ने भी शर्म आण लाग जाए के छोटी छोटी बात आदमी ते ही पूछे। अरे ना रह जाता उस घर में। एक बात बता मन्ने, सारे दिन मैं घर का काम करूं, माँ मन्ने कितनी सुणा ले, कदे उल्टा जवाब ना दिया करती। आज मैं थोड़ी सी बोली थी, वो छोटण थी के उसका मैल भी मैं धोऊं। आज मैले कपड़े मेरे मुंह पर मारे माँ के स्यामी। और माँ मेरे तै न्यू कहे, बोले, "औकात के है तेरी इसके बराबर, कुछ भी कोन्या तू।" या तो घणी गलत बात कह दी माँ ने। कुछ काम ना करती, सारा दिन बैठी रहवे। चलो, काम का दुख कोन्या मन्ने। अरे, इसके आण ते पहले भी करया करती काम तो मैं, पर उल्टी बोले। पर नू देखे ने, अक तू के कह है, मेरे घर परिवार ने बता वा के जाणे है। वा काल आई है, मैं 5 साल तै हूँ इस घर में। उसने के बेरा मन्ने क्यूकर ब्याह कर ल्याए थे, मैं क्यूकर आ रही हूँ। और छोटी छोटी बात पे मेरे बाप पे पहुंच जाए। देख, ये बात तो सै गलत उनकी। मैं तो नू चाह रहा था ले घर बंध्या रह जा, लेकिन इब इनने तो अति कर दी। थारी माँ के ने घणा बड्डा दुख है, अक उसका बड्डा बेटा का धन कोन्या आया, बहू धन कोन्या ल्याई। मैं तो बस इतनी कह सकूं, कोन्या ब्योंत मेरे बाबू का धन का, मन्ने तू घरां छोड़ जा। नू ना करे। अर माँ ने या बात समझ में क्यों ना आंदी? जब मैं किमे नहीं कहंदा, तो माँ ने के दिक्कत होती? अर ये चीज पहले कोनी दिखी माँ ने? माँ की तो सुन ल्यूं, बराबरणी की ना सुनी जाती। उस घर में पैर धरण का भी जी ना करता मेरा तो, खाण ना आवे घर। बेरा ना के चल रहा है। मन्ने तो समझाया था ऋतिक, मखा भाई कह बाळकां ने, नू नहीं करे। अरे फिर उनके घर तो थोड़ी आई सरेगा, कमाना तो हमने ही पड़ेगा। ऋतिक के समझाए तो जब मानेगी ने, जब घर के बड्डे भी उसने कुछ कहते हो। बात तो यही है, घर के बड्डे सह दे रहे हैं। कोई ना, तू चिंता ना करे अर रोवे ना, मैं करूँगा बात माँ बाबू तै। मेरा नाम मत ना लियो। चिंता ना कर, न्यू तो के काम चाल रहा है बता। सारी हाण की कलह तै मैं भी दुखी पा लिया। सारे दिन तो काम लाग्या रहूं, सांझ नै फेर वो राड़। बाबू। हाँ भाई। आड़ै बैठे हो गए? हाँ। मैं न्यू कहूँ था, वो खेत में सेरी खाली करके गए हैं वो घर। हाँ। तो डांगर ढोरां का उड़ै कर ल्यूं। न्यू है भरोटे ल्याण ले जाण में तो दुखी हो ल्यूं। तू तो माछरां में दुख पावैगा, क्यों रे? रवांगे तो साफ सफाई भी हो जाएगी, मच्छर भी दूर हो जाएंगे। अर ये चाकी गंडासे उठा ले जाऊंगा, अपणा दूध पहुंचा दिया करूंगा आड़ै। चल, वो तो ठीक सै, देख ले, बाकी मन्नै बेरा है तू गलत काम ना करे भाई। ना, और फिर वो भी कर देंगे, ये ताले बालकां नै भी ले जांगे उड़ै। वो आड़ै तै रोटी राटी पहुंचावां, इसतै बढ़िया उड़ै बणा लेंगे, गैस चूल्हा टेक लेंगे। के बात है, न्यारा होण की सोच ली के? ना ना बाबू, इसी किमे बात ना है, तम तो ये सोच विचार में पड़ गए। जाणू बेटा, मेरै जाम रह्या है। बात सवा बात बता, के बात हुई जो ओड बड़ी बात तन्नै मन में सोची है तेरे? तू तो ना सोचे तू। बात तो किमे ना बाबू, जब तै छोटला ब्याह होया है ना, हाँ। अर ये बालक आए हैं, जब तै माँ का व्यवहार थोड़ा पलटी हो रहा है थारे बालकां के प्रति। काम भी करे है सारा, सारे ढाल संभाले भी घर नै, फिर भी ताने दे जा है, फिर दहेज का भी उलाहना देवे है, अक या किमे ल्याई कोनी। ये तो तमनै बेरा है बाबू, इनका घर का ब्योंत किसा है। अच्छा रे, ओड बात हो रही है घर में। अरे, मन्नै बेरा भी नहीं है। ये तो कती आती है ली बाबू, ये छोटले बालक भी स्यामी बोलण लाग गए। आज की किमे बात ना थी, मसा मसा चुप करा के आया हूँ, खेत में जा पहुंची बताणा नै। कोई बात ना भाई, वो कहा करे राड़ तै तो बाड़ भली हो सै। ठीक फैसला लिया है तन्नै। रह तू उठै आराम तै, कोठड़ा भी सै, सारी ढाल की मौज सै उठै, डांगर भी आराम तै रह लेंगे। अर इन्नै मैं सिखाऊंगा, घर नै काम कूकर होया करे, की ढाल घर नै बांध के रख्या करे। बस बाबू, मैं तो न्यू ए चाहूँ था पहली तो, मान ले बालक बालकां में सुलझ जा, लेकिन वो कहा करे ना, इसी इसी बात बड्डे बुड्ढे बिना कोन सुलझा करे, इस मारी बताणी पड़गी थारे। ना तो कोई बात कोनी बेटा, जाणू हूँ मैं, मन्नै खुद तै भी ज्यादा विश्वास है तेरे पे, समझे? और टेंशन मत ले, तू रह आराम तै, इनकै मैं आप अक्ल ला दूंगा। ठीक सै। और खेत खात में क्यां की जरूरत तो ना है? ना, इतनी सब ठीक चल रहा है। अच्छा, बता दिए किमे बात हो तो। घर नै संभाल ले। के हो गया? हो गया के? ये छोटली बहू नै काम सिखा दे घर का सारा, तू अपणा काम कर लिया कर। तो बालक सै, सीख लेगी। सीख ले कोन्या, वो बड़ली बहू खेत में जाएगी। खेत में जाओगी क्यां खातर? खेत में ही रहवांगे। तन्नै बेरा हो एकला छोरा कितना दुखी हो सै। कदे पाणी लाणा रै, कदे भरोटी काटणी, कदे डांगरां के, 24 घंटे पिलम्या रह, अर उसके सारे ठीक से होगा तो रुखाळ भी हो जाएगी। कित्ते कोन जाणा, अपणा घर का काम कर लेगी, समझ गए आप? मैं तो समझ रहा हूँ अच्छी दाऊँ, तू अपणे नटकरड़े कर ले, तू समझ जा, समझ गई? एक हांडी में दो पेट नहीं करया करें। एक बहू नै तो राखे तू काख में, अर एक बहू नै राखे तू सिर पर बैठा के, अच्छी बात सै तेरी ये? क्यों, अच्छी बात क्यां तै कोनी? मैं जो करूँ सही करूँ सूं। घर कुकर चाल्या करे मन्नै बेरा सै, ना कि आपनै। हाँ, तो ये मन्नै भी यो फैसला करया सै, समझ गई? वो जाएंगे दोनों जणी भी खेत में और उठै रहेंगे। ना ना, घर का काम कौन करेगा? क्यों, या बहू कौन है? या भी तो इसे घर की बहू होगी, अक और किसे की सै? फिर वो बालक सै, वा सीखती सीख लेगी। हाँ, या बालक सै, वा बूढ़ी होगी, वा तो तेरी दादी लागण लागी नहीं बे। फिर उसनै तो 5 साल हो गया आई नै, उसनै तो बेरा सै। तो इसनै बुआ नै सिखाओगी, जिद्दत किमे सीखेगी? देखो, छो माओ ची कुछ को, कित्ते कोन लेके जाणी या। मन्नै कह दी ना एक बार, अपणा काम चाहे तू कर और चाहे इस पर कर, वा बहू पे। घर का काम करोगी थम और वा बहू जागी खेत में, उठै रहेगी। श्याणा, मैं घर का काम कुकर करूंगी? तन्नै तो बेरा सै मेरे गोड्डे दुखै सै। तेरा डट जा, सब किमे दुखेगा, इब तो गोड्डे गोड्डे दुखै सै। मैं जिस बात नै कहण लाग रहा हूँ, गांठ ला ले दिमाग में, समझ गई? तड़कै तै अपणा कर लियो, वा बहू आज सांझ नै खेत में जाएगी। सुन गई? बेरा नी क्यां खातर बैर बांध राखे सै मेरे गेली, के चाहो सो आप? मर जाऊं जहर की गोली खा के नै। बैर हमनै कोन्या बांध राख्या, ये तेरी सोच नै बैर बांध राख्या है। फिर जिसी सै नै उस आले करतब करण लाग रही सूं उसके गेली मैं। हाँ। के ल्याई थी वो अपणे बाप के तै? फिर ल्यावै वा ए बहू हो जाए। या कोई बात ना होंदी, ठीक सै, और कित्ते कोन जावे, यो मेरा आखिरी फैसला है। अरे भिणौण, बालक के लखण देखे जाया करे, ना कि उसका पैसा, समझ गई? अपनी खुद की कमाई काम आओगी। और गांठ ला लिए इस चीज का, सोच लिए अपना, चाहे तू कर, चाहे उस पर करवा, और चाहे किमे भी करो। वा बहू इब हाथ नहीं लाओगी घर का काम का, वा जाए खेत की अपना उठै रहेगी। या मेरी लास्ट फैसला है, वो पत्थर की लकीर सै, कोई काटणिया नहीं इसने। सुन गी? मैं भी देखूं कुकर लेके जाओगे। मैं भी देखूं दिखाई ने डाटे कौन का। बस, कह के नै चल दिया अपना मुंह ठा के नै। आड़े घर के 70 काम होवै सै, के के करूंगी मैं घर का काम? अर बहू के के कर लेगी? उसने तो आज तक बुहारी भी ना काढ ली घर में। देख भाई, मेरी बात सुन ले। ये हितेश और हितेश की बहू तो होंगे न्यारे, वे रहोंगे खेत में, और काम करना पड़ेगा बेटा तन्ने और मन्ने। शुरुआत ते जलावा हो रहा था माँ उनके तो, देख्या नहीं था क्यूकर मुंह बनाए हांड्या करती, देख के राजी ना थी मन्ने तो। ये बात तो बात ठीक सै, तेरा बाबू भी तो काबू में कर लिया इब। किसी बात करो माँ थम, ये क्यों देख कर राजी कोनी इसने? तू तो बोले ए ना, तन्ने कोन्या बेरा, तू तो भाभी का ही चमचा बण्या रह है, बेरा ना इसा के घोट के प्या रख्या उसने इसते। चमचा? पूरा काबू में सै यो, उसे की बोली बोले जा सै। नू तो बेरा कोनी घर में के होण लाग रहा, के नी। ए बेटी, छोड़ इसने, मैं नू कहूँ, सवेरे अपना बखत तै उठ लिया करिए, मैं तन्ने काम बता दूंगी, तू अपना करे जाइए। ठीक सै माँ, उठ लूंगी। अरे बेटी, किमे माड़ा मोटा मेरे तै होगा, मैं करवा दूंगी काम। अच्छी बात सै, कर दूंगी, बता दिए। एक बार माँ थम हितेश भाई तै बात करके तो देखो। बात कर रखी है सब तै श्याणा, कोई जरूरत कोनी बात करण की। इसा ही उन्हें हेज होता, इसा ही उन्हें प्रेम होता ना, वे जाते ही कोन्या। पर बेटा, तेरा बाबू का फैसला है, मानना तो पड़ेगा ना रे। तन्ने बेरा सै, तेरा बाबू पहले कदे ना लड़या करता, अर इब तो पाड़न नै आवै सै। आवेगा पाड़न नै माँ, आन ते सिखा दिया, ऊपर तै ही भर रख्या है बेचारा, वो भी के कर ले। सही बात है, के करे बता इब। मेरे तो बेटा कती हाथ में तै बात लिकड़ ली ना, मैं तो नू चाहूँ थी, वा भी आड़े रह जावै अर तू भी आड़े रह जावै, पर ना, खेत में ले जाके छोड़े सै। तो ये गलती थारी ही थी। मैं नू कहूँ तू घणा ना बोले, ना तेरा थप्पड़ है ना मुंह पै आवैगा, घणा बिच्चा ना होया करे। ठीक सै बेटी, जा चाय पाणी बना ल्या। तन्ने रोटी खा ली के रे? खा राखी है, भूख कोनी मन्ने। क्या ना भूख हो तन्ने? तेरे बाबू है ना, बोली ताने ही मारे सै, सबकी भूख मार राखी सै। बाबू की वजह तै नहीं, थारी वजह तै। अरे, तन्ने म्हारे में कसूर दिख सै के? नू कोन दिखता इस घर में के होण लाग रहा, के नहीं होण लाग रहा? सारा दिखे मन्ने, तो थम भी संभाल सको हो, कह सको दोनों तै। भाई, जितनी बात हाथ में थी ना, उतना संभाल लिया, इससे ज्यादा मेरे बस की ना सै। इब को जाओ तो जाओ भाई, और तन्ने भी जाना, तू भी चला जा। तो ये लखण रहे ना माँ, तो एक दिन मैं भी चला जाऊंगा छोड़ के। वाह, बहुत बढ़िया जगह पे बैठी है, और किमे जगह ना मिली के तन्ने? मैं मेरी बेबे तै बात करूँ थी, ज्यां तै ऊपर आके बैठ गई, नीचे रेंज ना आ रही थी। तो और कित तोड़ी बैठ जावा, ऊपर ही चढ़ के बैठना जरूरी था? याड़े के दिक्कत है? वो भी देख ले, तू छात पे बैठी है। छात पे तो बैठी हूँ, ये मेरी बात सुन ले। के? मेरी बेबे और मेरा जीजा आण लाग रहा है। क्यों? रुक के जावेंगे मेरे धोरे 4-5 दिन। 4-5 दिन? हाँ, मेरा जी सा ना लाग रहा था, अकेली सी पड़ गई ना मैं, तो आ जावेंगे और मेरे धोरे रुक जावेंगे, मेरा जी भी लाग जाएगा। रिश्तेदार 3-4 घंटा खातर अच्छे लाग्या करे। तेरी क्यों जाड़ बली? तन्ने क्यों इतनी दिक्कत हुई? यो मेरा घर है, मैं किसे ने बुलाऊं? और वा मेरी बेबे है, मेरा घर तो मेरी बेबे का भी घर, रह जावेगी, क्या दिक्कत है? तो तेरा जीजा भी रुकेगा उरे? तो मेरे जीजा का मेरी बेबे बिना जी ना लागे? ओहो, इसे ना कै साल तो रह रहे हैं, इबे तो ब्याह होया होगा, पहले भी तो रहता होगा वो एकला। तू ना मेरे के लिए बात ना मारा कर, ठीक है? और देख के भूंडा हो रहा है, सहूलियत बिगाड़ रखी अपनी। जाके ना इन पट्ठियां ने कटवा आ, छज्जा सा ना रखा कर सिर पे। कटवा आऊं, उन तै कह दिए इतने दिन ना रुकेंगे उरे। जी तो कैंची भर दूंगी उरे। मेरी मर्जी, मैं रखण वाली, मैं रखूंगी मेरी बेबे ने। म्हारा भी तो हिस्सा होगा इस घर में, सारी तेरी ना चाले, म्हारी भी चालेगी। अरे तू बहू ना, तू खसम बन के आ गया इस घर में। देख, देख क्यूकर आग लाग रही है मेरे नाम की तो। क्यां तै? तेरे पाँव पाँव धर रही हूँ के मैं? हैं? तो कसर भी ना कर रही तू। के दिक्कत है तेरे? दिक्कत या, तू ऊपर आके क्यों बैठी? नू भी देख ले, गली आले हैं, आंदा जांदा कोई सा देखेगा, के कहेगा? हाँ, गली आले नू देखेंगे, फलाने की बहू छत पे बैठी है। अच्छी बात तो रहवे है बडलिया की। ओ, रहंदी होगी, क्यों जा कवे किसी के घर में, जा। चल तो रोटी बना ले आके। आ जाऊंगी मैं। आ जाऊंगी। अपनी माँ तै बनवा ले। नीचे न मरिया तू। सिखान लागी काम। करे तो सै धीरे धीरे, टहल टहल के ना। राम राम बेटी। राम राम। राम राम भाई, राम राम, जिंदे रहो, बनाए रख भगवान। और ठीक सो मौसी? आओ थे तो फोन फान कर दिया ना कि मैं बेरा विचार ना और। मौसा, करे था फोन काजल कने, बताई कोन्या के? जीजी, आ गई। और जीजा जी, कैसे हो? बढ़िया। ये सामान ले, मैं ले लूं। चलो, आ जाओ। चल बेबे, चल। ले मैं, तू दुखी मना होवे। के चाल रह्या घर में? मन्ने के बेरा के चाल रह्या सै, मन्ने तो खुद ए ना बेरा था ये आ जाएंगे। फिर कम से कम घर में तो बेरा होना चाहिए, कौन आओ सै, कौन ना आंदा, कौन जा सै, के। फिर जब एक बात बता, अगली की फोन पे बात हुई थी, तो बताना उसने चाहिए था कि मन्ने बताना चाहिए था? तो नू ए तो कहूँ था, समझा इसने किमे लखण दे ले, और किमे छोटे बड्डे की जमा ए शर्म कोनी के, खो दी सब किमे। नू तो देख ले कौन बैठ्या है, कौन ना बैठ्या है। श्याणा, लखण तो भतेरा देऊं सूं, इब ना ए माने तो के करे, पर नू भी देखना चाहिए था। सासू सुसरे बैठे सै, जाकर न उसके कोली मिली सै, जीजा राम राम, शर्म भी को आवे ने। अरे या मैं के देखूं, तू देखिया तो। अरे सिर पर भी पल्ला नहीं गेर सके के? ठीक सै श्याणा, ये वे आ रहे सै, उन्हें चाय पानी दे दूं, नहीं नू कहूंगे आए गए की इज्जत भी ना करी। हाँ ना, सरफ झूपड़ा वाली बर्फी ले दूं हूँ, ठंडा ले दूं कर लिया। ना जीजा, कुछ लेकर नहीं आया ना मेरे खातर। मन्ने नू कही थी कि काजू कतली ले आइए, खाली आ गया। लेकर आ रही हूँ तेरी खातर, देखा है बैग? है। तेरे खातर मैं चॉकलेट भी ले आऊं। है? हाँ। तो ठीक है। निकाल के। वैसे काजल, हाँ। एसी आसी भी ना लगा रखे हमने, तू रह क्यूकर ले इस घर में? ए, बस काट रही हूँ दिन, छोड़ इन घरक्यां की बात तो, इनके तो सदैव रोने चलेंगे। देख, ब्याह तै पहले कितनी सुथरी थी, और इब देख क्या हाल हो रहा है, काली होंदी आओ है। के करूं जीजा, थमने इसे घर में ब्याह दी, ना इसमें एसी और ना कूलर, जो सामान ल्या रही हूँ वो भी मैं ही ल्या रही हूँ। मैं तो बढ़िया रिश्ता कराऊंगा तेरा, पछता रही ना इस घर में। भाई देख काजल, सही कहवे है, इस चीज का दोष तेरे जीजा ने बिल्कुल ना देवे। बता, बढ़िया रिश्ता कोन था? और के बात होगी बेटा? ना ना मौसी, किमे ना, हम दोनों हम तो बस मजाक कर रहे थे थोड़ा बहुत। अच्छा, चाय पानी पी ली के ना? वो तो मैं कोल्ड ड्रिंक प्या दूंगी ना माँ, नू करिए, मेरे जीजा खातर मटर पनीर की सब्जी बना दिए, इसकी फेवरेट है। अरे ना, अरे क्या मौसी ने दुखी करे, छोड़ ना। दुखी के करना है इसमें, रोटी तो खाओगे और रोटी तो बनावेगी और के खाली बैठी आ दाल चुगेगी। और नू करिए, मेरी बाण खातर नमकीन चावल बना दिए, हमने नमकीन चावल बहुत अच्छे लगे हैं। ठीक सै बेटा, इनके खातर तो बना दूंगी मैं। कोई तेरी भी फरमाइश हो तो वा ही बता दे। मेरी अगर फरमाइश होगी ना तो मन्ने पूछने की जरूरत कोना, मैं नूए कह दूंगी। बस ये मैं इनमें काम चला लूंगी, तू जा। अरे इतना सूर होना चाहिए, कोई बैठा था पानी गेला लेकर आवे। काजल। हाँ। के बात है, खाना मौसी बनाया करेगी? तो और कौन बनाओगा? तू ना बनाती? अच्छा, इतने बड़े घर तै मेरे बाप ने आड़े भेज राखी, मैं इतना देख ना सामान, खाना ही बनाऊंगी क्या आड़े? नौकरानी थोड़ी। उम्र तो देख ले एक बार मौसी की, थोड़ा बहुत कर लिया कर तू। सही हाड गोडे चाले, पड़ी पड़ी है झोटड़ी ही, के जाएगा? हाड गोडे तेरे भी सही चाल रहे हैं। हाँ, तू भी कर लिया कर थोड़ा बहुत। जीजा, देख ले, लड़ाई हो जाएगी म्हारी। ठीक है। मजाक करायो, छोड़ इसने। हाँ। तेरी जिठानी ना दिखी, कड़े जा रही है? जिठानी, क्यों मेरा मूड खराब करे है बेबे, तू छोड़ ना। बढ़िया ख्याची काजल। ठीक है। हंस ले तू। हंस तो रही हूँ। या किमे घणी हंसा है। फोटो भी ना खींचूं। हाँ, चल, खींच ले, खींच ले। फिर नू कहोगे मुंह बना के फोटो खींचा है। ना, ना, अच्छी खींच। इब नू कर, तू जीजा के कांधे पे हाथ धर ले। हाँ, तो नू ही तो धरा क्या था मैंने? इसने सारे पोज बेरा है, बता देगी। ठीक है। ले, आप तेरी फोटो खींचो। अच्छे से, काजल। वाह, मस्त। जीजा, उरे ने देख, उरे ने। हाँ, ऐसे देखो। के है यो? यो के है मौसी? के बात हो गई मौसी? बहुत दिन हो गए मन्ने देखती ने, शर्म आनी चाहिए तने। तू ससुराल में है, पीहर में कोन्या। तो के बात होगी? क्यों कड़िया में ते लिकड़न लाग रही है? अच्छा। हाँ। कड़िया में तो मैं लिकड़ू हूँ। नू देख ले, इस घर की किमे इज्जत सै, मान सम्मान है? छोड़ इस फोन ने। क्या कहता छोड़? पहली बात तो या, घर की नौकरानी कोन्या, बहू हूँ। तेरा कोई हक नहीं बनता मेरे ऊपर चिल्लाण का, समझ गई? तू कोनी, नौकरानी मैं बना राखी सूं। तू तो है। अरे क्यों खामखा लड़न लाग रहे हो? रहने दो। मेरी बात सुन बेटा, मेहमान का एक आधा दिन होया करे, अड़े महीना महीना कोनी पड़ना। एक काम कर बेटा, झोला ठा और आड़े तै लिकड़ ले। देख लिया, अड़े बेइज्जती करवाने ल्या रही है। मौसी, मैं नू कह री हूँ, लिमिट में रह ले, फालतू कोनी हांडा, अपनी भाण के घर में आ रही हूँ मैं। लिमिट में मैं नहीं, तू रह ले। बात सुन ले, कुर्तियां में तै बाहर लिकड़न की ना कोई जरूरत नहीं है, बस तेरी बोल गई है, जान तै मार दूंगी जब मेरी भाण की बेइज्जती दोबारा कर दी तो। मैं तो इसकी सपोर्ट लिया करती, पर काजल मन्ने नू लागे तू सही करण लाग रही है। सपोर्ट लेण की कोन्या या, या खा खा पड़ रही है, काम की ना धाम की। अरे तेरी हिम्मत क्यूकर होगी इसके हाथ में तै फोन खोसण की और इसके ऊपर तेज आवाज करके बोलण की, हैं? कौन है कौन तू? इस घर में मैं राख रही हूँ तने, मेरी बदौलत रह रही है। जिदन लात मार के घर तै बाहर काढ दी ना, बारणा नहीं पावैगा। जा। आई बड़ी। गलत घर में जाती है तू। तो जीजा देख ले ना, कोई खामखाई की बात होया करे, फोटो ही तो खिंचवावैं थे, चोरी करां थे के कोई? मान गए भाई इनने, इनका ही समझ में ना आता चाहवैं के ये। ये कुछ ना चाहते, मन्ने बेरा ये के चाहवैं हैं। मन्ने तो नू लागे काजल कि हम बोझ बन रहे हैं इन पे। दो दिन हो गए ना हमने रुके ने अड़े। हम बोझ कोन्या बन रहे। हम जावांगे, हमारी बेइज्जती घणी हो ली है बस अड़े। तो मन्ने थारा स्टैंड ना लिया के, नू क्यूकर चले जाओगे थम? पूनम, मैं रही जब, थमने जितने दिन रुकना है ना, थम उतने दिन रुको। तो काजल इसने समझा दिए, आइंदा जब मेरे तै भिड़ी ना, मेरे तै सहन नहीं होवेगी। तू टेंशन मत ना ले, कुछ तो मन्ने समझा ए दी, रही खही दोबारा चसकी ना, एक बार तो बता ए दूंगी काजल के चीज है। ठीक सै, तू अपना दिमाग खराब ना करे, चलो कित घूम के आवांगे बाहर। खड़ी हो, खड़ी हो ले। के हो गया? के करया तन्ने आज यो? मन्ने तो कुछ ना करया, करया तो किसे और ने आज। मेरी माँ तै के कही तन्ने? मन्ने किमे कोनी कही तेरी मम्मा तै, आपे कह के गई है वा, जो कह के गई है। सारी बता दी। बतावेगी, जाल बड़े है। बेशरम, इब्बी भी तू मेरे माँ के बारे में कहण लाग रही है। छातां पे चढ़ के तू रील बनाण लाग रही है, हाथ में हाथ घाल के। थारी है असल में छोटी सोच, और तेरी माँ के दिमाग में तो भूसा भरा है। उन्ने तो जिसा देख्या उससे डबल तेरे तै आके बता दिया। तू मेरे तै पूछ भी तो सके है किमे बात है कि ना है। अक ज्यूकर उन्ने भर दी चाबी, नू आके खुलण लाग जागा। छोटी सोच म्हारी कोनी, थारी है। सासरा में के ढाल रह्या कर, बेरा कोनी के? अरे मेरी बात सुन ले, मेरी माँ के बारे में आज के बाद किमे कह दी है ना, जान तै मार दूंगा। बात तू मेरी सुन ले, तेरे माँ बाप कोनी वे, माणस खाणे हैं, माणस खाणे। ठीक। फिर तै बोल, जान तै मार दूंगा जे उनके बारे में किमे कह दी है तो। तू मेरे पे हाथ क्यूकर ठाण लाग रहा है? तो तेरे बोलण के लखण है। तो उनके लखण ये है के वे तेरा घर पड़वाण लाग रहे। घर ना पड़वाते। मैं तो कहूँ ना, जहर दे के मार दे, बस जागा तेरा। तेरे समझ में ना आंदी के मन्ने के कही थी? मेरे माँ बाप है वे, आगे तै बोल ना दिए फालतू। बहुत हो लिया इब तेरा। एक काम कर, खड़ी हो, अपना सारा लत्ते लत्ते ठा और चली जा उरे तै। अपना दहेज में जितना सामान लेके आई थी ना, सारा ले जाए, सुधा गाड़ी, गाड़ी भी ना चाहिए हमने तेरी। पर जाऊंगी क्यों मैं, जान के क्यों? जाऊंगी क्यों? लिकड़ ले मेरा घर तै, बहुत हो ली है। मेरा भी तो तेरी वजह तै मेरे भाई न्यारे हो गए। मेरा भी तो घर है यो, मैं कित जाऊंगी? तेरा घर था, ईब कोनी। ना जी, नू क्यों करो? ना जी ना है, खड़ी हो। मेरी बात तो सुन लो एक बार, मैं कित जाऊंगी? मैं बेइज्जती हो जाएगी सारे गांव में मेरी कदी। मैं और तो जो कर आप कहोगे मैं नुए रह लूंगी। तू कित्ते जा, मन्ने उससे फर्क कोनी। मैं रह लूंगी अगर जो कर आप ये मन्ने ना रहना तेरे साथ। मेरे माँ बाप की इतनी बेइज्जती हो बाद मैं ना रहूं तेरे साथ। माफ कर दो। माफ कर दो। तेरे भी माँ बाप थे, थोड़ा तो सोचा। तू उनके बारे में इतना बुरा भला कहने लाग रही थी। बाबू, कोई पंखा आला तै बात करो ना, ये पहले इस कुंड की भी सफाई करवा द्यां। या तो मेरे मन में थी, ये बुरा रहना तो लग गए भाई, इसकी करा दो सफाई, पानी साफ सुथरा हो जा, डांगर डूंगर पी ले, जिनावर पी ले। रितेश। माँ, के बात होगी? तू रोण क्यां तै लग रही है? उरा बैठ। के बात है? आज बहू ने मेरे तै उल्टा सीधा बोल्या। बहू ने? हाँ। वा तो तेरी लाडली थी, तेरे तै उल्टा सीधा की ढाल बोल सके है वा? एक बात बताओ, अपनी आँखां के सामी मैं गलत होता किस तरह देख सकूं? उसका जीजा आ रहा था, कदे वा उसकी फोटो खींचे और कदे वा उसकी खींचे। मजाक की भी हद होया करे। आज मेरा छो उठ गया, तो मन्ने धमका दिए। उसने हाथ पकड़ के ने बाहर ने काढ दी। मैं बोली, म्हारे बीच में ना बोल्या कर। तो यो आज ना तो काल होणा ए था माँ। तन्ने भी बेरा है, सर पर चढ़ायोड़ा बाळक खड्डे कर आया करे पाछे। सही कहे बेटा, पहले मन्ने ये समझ कोनी थी, सिर्फ पीसा पीसा ने देख्या करती। हाय दहेज, हाय दहेज, आग लाग रही थी। कदे उस बेटी ने कदे आदर मान सम्मान ना दिया जो मेरी सेवा करया करती। मैं ठोकर लागी तो समझ में आया, पीसा हर जगह काम ना आया करे। यो भी तेरा ही छोरा था ना, हैं? तेरा जमा भी काळजा ना पसीज्या उस दिन, जिस दिन यो घर छोड़ के आया, अक ला मैं खेत में रहूं हूँ। अरे बेहूदी रांड, नू तो देख ले, हाँ? माच्छर है, माखी रह, उरे कीड़ा रह, जनावर रह, हैं? तने इसकी तो एक दिन भी दया ना आई। अक ये दोनों धणी बीर खेत में पड़े रहे 24 घंटे। इब टेसवे बाग दिखाव है, जी तै कह्या नहीं करता अक एक हांडी में दो पेट मन्या करे ना। मेरा तो छोटा बेटा सै, छोटी बहू सै, ये बहू भरेंगे मेरी झोली, भरवा ली होगी झोली, करवा ली होगी खूब सेवा। श्याणा, माफ कर दे, हाथ जोड़ूं तेरे आगे भी। अरे बेटा, चाल घर ने, आड़े कोनी रहना। अरे उस दिन सोचा, घर में सब क्याहें की मौज रही, सारी चीजां की ठाट रहे, अर यो छोरा अर या बहू रे खेतां में पड़े। बेटी, माफ कर दे, मन्ने तेरे पर बहुत जुल्म करे हैं। माँ, मैं कौण हूँ तमने माफ करण आली? थारा घर था, थारे अधिकार थे, तम हमारी बड्डी थी, तमने जो फैसला लिया, हमने वो मान लिया। उस टाइम हम लड़ाई करते, के मिल जाता? आज एक दूसरे ने बोलण जोगे ना बचते हम। जबे तो हमने नू सोचा था, राड़ तै तो बाड़ भली, अपना आड़े आके बैठ गए थे। हाँ बेटी, तू सही कह है। जब बाळक घर में आवे ना, तो उसके संस्कार देखणे चाहिए। अर मन्ने के देख्या, धन, और उस धन ने आज सुथरी ठोकर मार दी मेरे। बेटी, तू उस घर में चाल, वो घर तेरे बिना सुन्ना पड़्या है। ना माँ, हम कोन जावां उस घर में, क्योंकि मैं उस घर ने घर ना मानता जिस घर में कलह हो। वो एक कैद खाना होवे है, अर कैद खाना में जिंदगी बिताण का मतलब है बेहूदापण। मैं ना जाऊँ। कैद खाना कोना बेटा, वो सै तो घरे। फिर मैं इब ताईं नू ढील छोड़ रह्या था, अक दिखाया घर ने संगवाए ले, संगवाए ले, बांध के डाटे ले। फिर आज इसका अक्कल लाग ली सै ना कि मैं संभालूंगा घर ने, और मैं देखूंगा दिखा कौन सा बोलेगा उठे। चलो बेटा। देख लो बाबू, कदे फेर हमने आड़े आणा पड़े। ना, किमे कोनी आणा पड़े। मैं तो इसका अक्कल लाण की मारी थम उरे भेजे थे और ना मैं भेज के राजी था। अक इसका अक्कल लागेगी तो इतने जाया बिना अक्कल ना लागे। ठीक सै बाबू, ज्यूकर तम कहो। चलो।